प्रणाम। जे हमर बड़ लोग बा ओकरा के हम गोड़ छू के गोड़ लागतानी। जे हमर छोट भाई बहिन बा ओकरा के बहुत सारा प्यार और आशीर्वाद। हमार नाम है बिमला। बिहार के एक छोट से गांव में हमार जन्म भइल रहे। शिक्षा दीक्षा उहें भइल। ओकरा बाद शादी होके हम आ गइली बंगाल में। तब से बंगाल में बानी। पिताजी भी बंगाल में रहत रहनी। पिताजी के खाना वाना का बहुत शौक रहे। वहाँ का वो बेरा तो इतना सुविधा ना रहे खाना पीना के, लेकिन वहाँ का अगर रेस्टोरेंट में होटल में जात रहनी तब बेटर से पूछ के पैसा दे के रेसिपी लिख के लेके आवत रहनी और हमनी से घर में ट्राई करवावत रहनी। तो वो बेरा तल हमनी के लइका रहनी सन, समझ में ना आवत रहा, बहुत गुस्सा आवत रहे जे ई का चीज हटे। लेकिन अभी तो पिताजी नहीं खी, लेकिन उ चीज अभी काम आवत हटे। तो अभी हमनी के ट्राई करे नी उ चीज के। हमारे एगो हिंदी चैनल बाटे बिमलास किचन के नाम से, ऊपर हम वीडियो डाले नी। बहुत लोग कहल कि भोजपुरी चैनल बनावे के, कि तू भोजपुरी में कुछ बनावल कर, बतावल कर। तो हम सोचनी अपना भोजपुरिया समाज खातिर कुछ कइल जाओ, कुछ रउआ लोग खातिर लेके हम आई। तो हम एगो भोजपुरी चैनल शुरू कइले बानी, विमलास किचन भोजपुरी। तो ई सप्ताह में 3 दिन आई है पर वीडियो, सोमवार, बुधवार और शुक्रवार के दिन के 12 बजे। तो रउआ लोग अपन एक प्यार दी, एकरा के सब्सक्राइब करी। तो मिलत तनी हम अगला वीडियो जो शुरू हुई ऊपर।